अखिया से लोर बहै छै देखे ऐसन खेल हो देखे ऐसन खेल हो अखिया से लोर बहै छै देखे ऐसन खेल हो आज फिर सच्चाई के कैले कई जाइल हो अखिया से लोर बहै छै देखे ऐसन खेल हो आज फिर सच्चाई के कैले कई जाइल हो आज फिर सच्चाई के कैले कई जाइल हो आज फिर सच्चाई के कैले कई जाइल हो। गणपति रिकॉर्डिंग स्टूडियो भवानीपुर। गरीब के मसीहा रह ईमानदार हो एकरा कारण बदलाई रह बिहार हो भैया सबका तोरे लग गरीब के मसीहा रह ईमानदार हो एकरा कारण बदलाई रह बिहार हो पुलिस दरोगा नेता भेलै खेल हो अखिया से लोर बहै छै देखे ऐसन खेल हो आज फिर सच्चाई के कैले कई जाइल हो अखिया से लोर बहै छै देखे ऐसन खेल हो आज फिर सच्चाई के कैले कई जाइल हो ईमानदारी के मिलल तोरा तोहफा देख छ देश पूरा बनल छ तमाशा ईमानदारी के मिलल तोरा तोहफा देख छ देश पूरा बनल छ तमाशा नीरज सुरंजित अजय बेल हो अखिया से लोर बहै छै देखे ऐसन खेल हो आज फिर सच्चाई के कैले कई जाइल हो अखिया से लोर बहै छै देखे ऐसन खेल